नमस्कार, प्रणाम, महादेव नहीं आप लोग का स्वागत बा। और भोजपुरी इंडस्ट्री में तहलका मचने वाला है, क्योंकि भोजपुरी के बादशाह कहे जाने वाले ट्रेंडिंग स्टार बड़े भैया खेसारी लाल यादव जी ने खुद अपने इंस्टा आईडी से ट्वीट करके बता चुके हैं कि जो बोला तरह जवान संभाल के बात करो, काजी भोजपुरी के अब शेर जाग चुकल बा, ना तो फरियावे में कोनो देर ना लगी। खुद अपने इंस्टा आईडी से आप लोग हम दिखा रहे हैं, उन्होंने खुद अपने इंस्टा आईडी से पोस्ट किए हैं कि यही लग रहे फरियाली का रुकी रोलो को हम दिखाता नहीं वीडियो ट्वीट देखा कैमरा तो नहीं है तो दो लोग देख सकता नहीं जाए। खुद यहाँ के भैया लिखले बानी कि यही लग रहे फरियाली का समझ सकता नहीं कि केकरा बारे में के कहा लिखल बा, भोजपुरी में के बोलता ज्यादा अधिक बोलता आ कहा लिखल बा। काश की भोजपुरी के ट्रेंडिंग स्टार खुद पोस्ट के लिए बानी। अब जे भी ज्यादा बोलता चेव चेव बिलाई मुंह शांत करके रहे के बा। काश की भोजपुरी के शेर हमनी के ट्रेंडिंग स्टार बादशाह खेसारी भैया भोजपुरी के शेर जो कहानी बादशाह वो अब जा चुकल बानी, अपन मियाँ मुन में आ चुकल बानी। काश की आज के बाद से ट्वीट हो गई बा, आज से खेसारी भैया अपन मुन के अंदाज जो भोजपुरी के बादशाह का आलन उ अंदाज में आ रहा बा अंदाज से। यही चलते जो बिलाई लेकर जो बोल बक बक जो कहत रह जा अब शांत रखे के बा। काश की भोजपुरी के शेर बादशाह खेसारी भैया हमनी के अब वापस उही अंदाज में आ रहा बानी। और सब भोजपुरी अंदाज में समझ से उन्हीं खेसारी लाल यादव जी ट्रेंडिंग स्टार अंदाज में जब आए भी नहीं तो समझते बानी कि ना आगे माँ ना पीछे पागा है, रेलत एकदम रेलते रह जालन, फिर लड़ाई फिर कुछ धराला ना लड़ाई एकदम बरियारे करलन। जो तो खुद देख चुकल बानी जब पहले एग्रीमेंट के कारण मैं कुछ कम में थी रही, लेकिन एग्रीमेंट तुरंत खुले वाला बा और पोस्ट हो चुकल बा। ये लग रहा फरिया लिखा तो समझ कि भोजपुरी इंडस्ट्री में अब का हो खेला बा, अब तहलका मच चल बा बवाल इंडस्ट्री में। यही चलते खेलने स्टाइल है गाना सुनी जाए, नया गाना आइल बा को जा खुश रह प्यार दीजिए ट्रेनिंग स्टाइल खेसारी भैया के और बहुत सपोर्ट करिए। जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी समाज।